म्हारली भी चल जाएगी, म्हारली भी चल जाएगी। हाँ। पहला चुंदड़ी उढ़ा के ना, फिर मांग भर दे, फिर भरया जागी। हाँ, लंबी ले जा। के हो गया? किसे ने कुछ कह दी के? माँ, के बात भी? किसने के कह दिया, बताओगी? भाभी, कनाडा तै फोन आया है। भाभी, माँ, भाभी। के हो गया? क्यों, क्यों रो है? के हो गया? किसे ने कुछ कह दी के? माँ, के बात भी? किसने के कह दिया, बताओगी? भाभी, कनाडा तै फोन आया है, भाई खत्म हो गया। प्रिया! अरे मेरे लाल। प्रिया, माँ तो कहूँ थी फोन ना मिलते। माँ ने मेरी बात ना मानी। अरे बेटा। भाभी, के करांगे पापा? माँ, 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 के करांगे पापा? अरे, मेरा लाल कित गया रे? अरे मेरा कालजा कोर कड़े गई रे। अरे बेटा, अरे मैं कड़े ठाऊंगा तन्ने। अरे मेरा लाल। मेरी बेटी की खुशियां में पानी फेर दिया सारा रे। अरे तू देखण भी ना पाया ब्याह सगाई। जा आया हूँ, बस ये सारा काम हो गया। कितनी बार कह रहा कि पीछे तै नहीं तो कह रहा, मैं शुभ काम खातर जाण लाग रहा सूं। कोई काम की बात सै, ना मन्ने के शौक सै आवाज मारण का। के काम है ये? उड़े जांदे होगे ना ब्याह की बताना। हाँ। तो रहने दो। रहने दूँ? हाँ। के कहने लाग रहा तू? उसका भाई खत्म हो गया। भाई खत्म हो गया? उसका भाई खत्म हो गया माँ। नू की ढाल? बात ना बूझी मन्ने, किस तरह खत्म हो गया। इबे फोन आया था, मैं बता दूं, खामखा जाओ, अच्छा कोनी लाग्या। या तो भगवान ने बहुत बुरी करी म्हारे गेल भाई। इब के करां फिर? किम्मे ना, आगे डिग जाएगा ब्याह, इबे जरूरी थोड़ी है कोई। ब्याह तो डिग जाएगा, फिर चालण की भी तो होनी चाहिए बेटा तैयारी। हाँ, चलना तो पड़ेगा। जाके आना तो पड़ेगा। और के? लेकिन समझे नहीं, बाबू जाके उड़े ब्याह का जिक्र करा, उड़े काम दूसरा हो रहा है। गोडे अच्छा थोड़ी लागे है। ठीक कर बेटा। एक बार माँ तै बात कर लो, और सारे तैयार हो लो, फिर अब जा आवांगे। ठीक। ठीक सै? ठीक सै। ठीक सै, एक बार चल। न्यू आ चौधरण, प्रवीण ने गुजरे 6 महीने तो हो ही गए। हाँ जी। इब न्यू है, कितने दिन बाट देखांगे, न्यू बताओ आप। थारी चौधरण भी रोज कह ले है, भाई 6 महीने हो गए, चौधरण तै बात कर आओ। ठीक कहो है जी, सबने तौलो है। देखो जी, छोरी के इब ताई भूले ना पड़ी है भाई की, हैं, गुमसुम रह जावे, न्यू है, 1-2 महीना का टेम और दे दो। न्यू सै जी, प्रवीण तो देख उल्टा आवै कोनी। वो तो कोनी आवै, मान ली जी आपकी बात। तो मान गए, माँ के सारी उम्र कोनी भरी जा। स्याणी बात सै जी थारी, पेटा कोनी भरा, के करां? माड़े भाग म्हारे। गेली म्हारे सैं, ना तो इब न कदे का ब्याह हो ले। ना जी। अब आराम हो जांदे। चिंता ना करो आप, खूब धूमधाम तै करांगे। हाँ ना, चिंता ना करो आप, 1 रुपया भी कोनी लागण दूं आपका। किसी बात करो जी? सारा खर्चा मैं ठाऊंगा, जब कह दी मैंने। ना जी, चौधरी साहब, आप चिंता ना करो, वो सारी तैयारी करके जा रहा है। उसने के बेरा था मैं मरूंगा, पहले तैयारी करने लग रहा था, वो तो सारी बात की, एक भी चीज कोनी छोड़ रखी, सारी लेके धर के जा रहा है। देख ले चौधरण, मेरे तै तो कुलदीप ने कही थी, बाबू उनका 1 रुपया भी खर्चा नहीं करवाना, वो थारी मर्जी है, म्हारे किसी बात की कमी तो है कोनी, और किसी बात की तम चिंता ना करियो। ना जी, कोई। रोटी बन गई मौसा, रोटी खा जा। ए बेटा, रोटी क्यों बना दी? खा के आया था मैं वो भी यार, मैं जल्दी जाना था, काम था बस। कोई कोई बात ना, जिसी भूख है उसी खा लो। हाँ जी, रोटी तो खा के जाओगे, इतनी दूर का सफर भी तो सै। अरे सुनीता, चिंता ना करिए बेटा, देख, परवीन ने तो ल्याओ कित, और वो किसी बात की दिक्कत कोनी आण दे बेटा तन्ने। ना मौसा, थारे होते चिंता क्यों करनी है? इब उसकी कमी तो न्यू ए रहेगी मौसा जिंदगी भर। या तो सही बेटा, जो चला गया उस घर वो के उल्टा आया है। लेकिन इससे अच्छा तो है ना, हमने ठा ले, हम तो उम्रदराज हो रहे हाँ। ना जी। सारी जिंदगी बेचारे ने के देख्या? तो हमने क्यूकर ठा ले भगवान? जिसके जितने भगवान ने सांस घाल राखे हैं, उतने तो देख जीना ही पड़ेगा। या ए तो कमी करे है भगवान, बूढ़े ठेरे, दुखिया, लंगड़े लूले, स्टेशनां पे पड़े हैं, किते बस स्टैंड पे पड़े हैं, उनने भगवान कोनी ठावे। जवान जवान बालकां ने बेरा ना क्यों ठावे सै। बस मौसा, हाथ जोड़ के मैं तो न्यू ही कहना चाहूंगी, अब बस छोरी ने सुथरी ढाल राख लियो, क्योंकि बिना भाई, बिना बाप की है। चिंता ना करे बेटा, घर में राणी बन के रहेगी या ए। वो के है, तेरी मौसी और तो सीधी सादी सै, घर तै बाहर जाणा कोनी हमने, सब क्यां की मौज सै। ठीक सै। तो घाल दूं माँ रोटी? हाँ, घाल दे बेटा। रोटी घाल दे। ए, दो रोटी घाल दिए बेटा, बस। खा लो चौधरी साहब ना रोटी, जीमो। तम भी तो जीम लो। देखो, नाज का कीड़ा तो नाज ही खावेगा जी, जीणा पड़ेगा अपन, रोटी तो खाणी पड़ेगी। मन तो कोनी करे था चौधरी, लेकिन के करूं। ना जी, बढ़िया करे आपने आगे। प्रिया, उरे के करे तू घेर में एकली? बस कुछ ना भाभी, न्यू बैठी थी। फिर के हो गया? मैं तो घर ने टोह आई सारा, मखा कित्ते ना पाई, मखा फिर घेर में ही गई होगी। के बात होगी? कुछ ना भाभी, बस न्यू ए। वो मैं न्यू कहूँ थी, तेरा सुसरा आया था। के कह था? कह के था, ब्याह की कहवै था वो। बस ब्याह कढ़वा ल्यां इब। भाभी, मैं नौकरी लागूंगी पहला। प्रिया, तू पागल हो रही है के? के करेगी नौकरी लाग के ना? अगले नाटैं हैं ना फिर। भाभी, तन्ने बेरा है, भाई भी ना रहा। अपना घर का खर्चा चलाणिया कोई भी कोन्या। काल ने क्यूकर काम चालेगा? जब नौकरी लाग जांगी, अपने पायां पर खड़ी हो जांगी, खुद के पीसे होंगे, तो उनमें थारी भी हिस्सेदारी रहेगी, थारे तै भी दे सकूं। तू इतनी टेंशन ना ले, हम घर खर्चा अपना आप चला लेंगे। इतनी तो माँ की भी पेंशन आण लाग रही है। भाभी, अरे मेरी भी बन गई। एक बात बता, कड़े महीने के लाख रुपया में घर खर्चा चलाया करती तू, अर इब 8-10 हजार में चलाओगी। और फिर शायद इसे वजह तै मैं भाई ने इतनी पढ़ाई हूँ। उसने बेरा था अक मैं टेम तै पहला चला जाऊंगा। जब वो मन्ने इस लायक करके गया है अक मैं थारा खर्चा ठा सकूं सबका। तू रो ना, पहले तो चुप हो जा, ठीक है? भाभी। जो भी करवावा है, वो भगवान ही करवाया करे, क्योंकि भगवान ने तो ऊपर बैठा देखण लाग रहा नी कि कित के करना है। सुन भाभी, बेशक थम बात कर ल्यो अगला तै, ना मैं कह दूंगी कुलदीप ने, मन्ने नौकरी करनी है, बिना नौकरी लागे मैं ब्याह ना करवाऊं। प्रिया, तू पागल हो रही है, तन्ने कुछ बात ना करनी, तन्ने अच्छा भला बेरा है कि वा नौकरी को ना करवाऊँ। अगर तन्ने नौकरी की कह दी ना, तो यो रिश्ता टूट जाएगा। अरे यो रिश्ता तेरा भाई ने करया था, अगर रिश्ता टूट गया ना, तो दोबारा रिश्ता ढूंढना बहुत मुश्किल हो जाएगा। अर तन्ने बेरा कि ताऊ चाचे कोनी अपने, बेरा न तन्ने कितनी भी बात ना करनी बस। भाभी, ना, मन्ने फैसला ले लिया, चाहे रिश्ता टूटो और चाहे रहो, मैं नौकरी लागे बिना ब्याह ना करवाऊं। तू पागल हो रही के? आज तक तन्ने मेरी कोई बात ना टाली है ना, तो मन्ने तेरे पर पूरा भरोसा है, तू या बात भी मानेगी मेरी। ना भाभी, कोनी मानू। तन्ने बेरा है, भाई मेरे तै कह के जा आके कि प्रिया, मन्ने इसा लाग्या करे ज्यूकर भाई मेरे धोरे बैठा हो, मेरे तै कहता हो या बात कि तेरी भाभी ने माँ ने तू संभालेगी। तो फिर कोई बात कोनी, तू उड़े बैठी भी संभाल लेगी ना। तू हमने राजी खुशी पूछ लेगी ना, उससे में सब कुछ है। और दूसरी बात बताऊं, उन छोरियां का टोटा कोनी, हमने मुश्किल हो जाएगी, दोबारा ऐसा मौका ना मिला, दोबारा ऐसा परिवार ना मिलेगा। कोई ना भाभी, एक पीसा ही तो है उनका, सोच बढ़िया कोनी उनकी? सोच भी बढ़िया है। देखे ना, उनने अपनी बेटी की खुशी दाब दी, अपनी जाम्योड़ी छोरी उसके सपने दबा दिए। मेरी तो कड़े लाज रखेंगे वे, और फिर थारा, थारा तो जिंदगी में भी ना करें वे। कोई बात कोनी, मौसा कह के गया है कि तमने किसी भी चीज की जरूरत हो ना तो बता दियो। वो जब तक है भाभी, जब तक ब्याह ना होया है, ब्याह बाद सब बदल जा है। भाभी, मेरे ते बेशक ना कह तू, पर मैं यो रिश्ता ना करवाऊं। देख, पागल ना बण्या करे, तन्ने न्यू बेरा माँ की तबीयत किसी रहवै है, अगर माँ ने इस बात का बेरा लग गया फिर? रे कोई ना भाभी, अगर वे नौकरी खातर हाँ कर देंगे ना, तो मैं यो रिश्ता करवा लूंगी, नहीं तो ना करवाऊं। मतलब कोनी मानै तू? छोरी का के भूत सवार हो गया, अगर इसने फोन पर बात कर ली। मैं न्यू कहूँ, एक प्रिया की माँ का फोन आया था। के कह थी? न्यू है जी, म्हारे प्रिया ब्याह ने नाटै है। हैं? हैं, क्यों थी? किमे बात भी होगी। के बेरा इस बात का क्यों नाटै है? फिर कुलदीप ने एक बार भेज दो। अर न्यू कह या तो नौकरी करेगी। उसने नौकरी की जरूरत सै, अपने सब क्यांहे की मौज सै। उसने पूछो ना, वो ब्याह तै क्यों नाटै सै? या बात मैं बूझूंगा कि जाके, अब बेटा क्यों नाटै है? तो कुलदीप ने भेज दो, जा आवैगा। कुलदीप ए भेजणा पड़ेगा, और चारा भी के है। ठीक सै तो फिर। न्यू है, पूछ लेगा सारी बात, भाई के दिक्कत सै, और फिर आपां ने बता देगा के न। कुलदीप ने कहूंगा भाई, तड़के जा आ एक बार। हाँ। आ लेण दे शाम ने उसने। ये तो टेंशन वाली बात होगी। और के? इतने एक साल के लो रिश्ते ने हो गया, क्यों नाटै बेरा नी, किसी ने बहका भकू दी के। आजकल माड़ा जमाना सै, बहकांदे ने बार कोनी लावै। न्यू तो म्हारे किस बात की कमी है, न्यू बहकावेंगे तो बहकावेंगे, और मानेगी तो मानेगी। और पीसां की अपणे कमी ना, घर की कमी ना, खेत की कमी ना, खाण पीण की रहे। मन्ने तो न्यू भी कह दी थी उसकी माँ आगे, माँ जी, तमने चारां ने लाण की जरूरत कोनी, हम आपे खर्चा कर देंगे। हाँ, तो या बात भी कुलदीप पूछ आवैगा। गोद कदे गोद में ले आवांगे, नहीं तो के जरूरी है बरात ले जाणी, आड़े कर दें पार्टी। चलो ठीक सै, एक बार कुलदीप बेबे, या बात तो जाई बेरा पाटा, भाई ने भेजांगे कुलदीप ने। नाटै क्यों सै? हाँ। के कारण सै? ब्याह ने क्यों नाटै, के बात? बस, पहले मन्ने नौकरी लागणा है, और अगर आपके घर तक या बात गई है कि मैं ब्याह ने नाटूं हूँ, तो उसका पीछे के कारण है, उसका भी बेरा लग गया होगा। कारण तो न्यू कह नौकरी करेगी, तो नौकरी तो हम करवावां तो कोनी फिर। हाँ, तो क्योंकि वो आपने जरूरत कोनी नौकरी की, पर मेरे परिवार ने, मन्ने जरूरत है। पहले मैं मान गई थी राजी राजी, सब चीज़ ठीक थी, भाई था, कोई जरूरत ना थी, पर इब मेरी माँ अर भाभी किसके सहारे रहेंगी? भाभी भी इतनी पढ़ी लिखी कोन्या। खर्चा की टेंशन है तन्ने? हाँ। कोई बात कोनी, तो कह दे घरक्यां ने ब्याह की तैयारी करें, ठीक है? तेरी माँ का, तेरी भाभी का खर्चा मैं ठाऊंगा। गलत बात है, आप खर्चा ठा सको एक दिन, दो दिन, एक महीना, एक साल, बस। सारी उम्र थोड़ी कर दोगे, कोनी कर सकते। आपका भी परिवार है, मन्ने नौकरी लागणा बहुत ज़रूरी है। बेशक थम रिश्ते की टाल कर दो, और वो भी भाभी कहती थारा तो घणा ही बड्डा परिवार है, घणी धन दौलत है, थमने छोरियां की कमी थोड़ी है। कोई बात ना, थम कोई दूसरा रिश्ता देख लो, मेरा कोई दिक्कत कोन्या। भरोसा भी कोई चीज़ होंदी होगी, तो भरोसा राख, कोई दिक्कत कोनी आवे। तो तेरा पैसा हमने के करना बता, गैल लेके जावांगे? चाहे कुआं भरया हो, फिर भी दूसरा का परिवार किसे तै ना पाल्या जा। कोई बात ना, मैं पाल दूंगा, ठीक सै? पहले ना नुकर ना करे, अपने घरक्यां ने कह दे ब्याह की तैयारी करें, ठीक सै? बाकी मैं देख लूंगा सब। इतना तो भरोसा कर ले, किमे बात कोनी, ठीक है? ठीक है। चल ठीक है, फिर जाऊँ मैं, हैं? मैं न्यू कहूँ थी, माँ न्यू सोच रही है भाभी पढ़ ले थोड़ी बहुत, तो क्योंकि 12वीं पूरी कर रखी है भाभी ने, बीए बाए कर ले तो थोड़ी बहुत नॉलेज हो जा, और आंगनबाड़ी के फार्म फुर्म भर दे, या फिर नॉर्मल कोई छोटे स्कूलां में पढ़ाण का लायक हो जा छोटे बालकां ने। आंगनबाड़ी के तो +2 बेस पर भरे जा, भरवा दे। वो तो इब उनमें तो जरूरी थोड़ी है, वो तो जानकारी के ऊपर हो बात। सरपंच जानकार है तो लगवा दे हैं आजकल, नहीं तो कड़ै नंबर पड़न दे हैं। तो मैं न्यू सोचूं थी, कित जाएगी? पढ़ के तो के, पर आपां भी कब तक करांगे? तो new MA BA complete हो जा ना, तो स्कूल में पढ़ाण लाग जा, वा चीज कहूँ थी। तो के कहना चाहोगे? कहना कुछ नहीं, बस या है कि भाई खर्चा तो चाहिएगा पढ़ाई खातर। खर्चा हूँ देण लाग रह्यो, कम पड़ गया के? वो नहीं कह रही मैं, मैं न्यू कहूँ किते काम धंधे लाग जाएगी तो अपने सिर पर तो फिर बोझ हट जाएगा। 1 रुपये का भी गारंटी थोड़ी है, ये तो रुपये लग गए, हम और लगवा देगी। वो सरकारी की तैयारी ना करे, वो तो प्राइवेट की ए करे है फिर। प्राइवेट में तो लाग जाओ कद्दे भी। इब तो बाहरवीं कर रही है ना, तो बाहरवीं के बेस पर तो कौन लगावेगा? क्यों? वो बीए करे पाछे लेफ्टिनेंट ला देंगे, प्राइवेट में 12वीं बेस पर ला देंगे, लाने होंगे तो। तो भी देख लो एक बार। घर क्यां ने कहूंगा तो मेरे पर लठ ठावेंगे, यो एक काम रह गया। तो घणा खर्चा पहुंचाण लाग रहा है, तूने पढ़ाई लिखाई शुरू करवा दे। थोड़े टाइम की तो बात है, फिर जब तो थम कहो भी थोड़े टाइम की बात सै, 2-3 साल लागेंगे, न्यू भी हो जाएगी। फिर एक बात बताओ, जब तो थम ये जबान दो थे, सारी उम्र खर्चा चलावांगे हम, सारी उम्र। खर्चा ही तो कहण लाग रहे हैं, पढ़ाई लिखाई और ये अंडर अंडर ये थोड़ी चालेगा। 2-3 साल पाछे फिर बातें खत्म हो जाएगी, फिर तो देणा ही कोन्या। के गारंटी है? वा तो कहूँ ना, कोई गारंटी कोन्या, करके लाग के जाएगी। तो फिर कोनी बात बनेगी? कोनी बना बात, बाकी एक बार घर क्यां तै बात करके देख लूँ, के कहें। चलो ठीक है, बात कर लो एक बार, बता दियो मेरे तै जो भी है। ठीक। माँ, थोड़ा बहुत तो होश संभाल ल्यो, थमने तो कती ए नाड़ गेर दी। मुश्किल है बेटी, प्रिया धोरै फोन कर दे, मेडिकल में आ जाएगी। मुश्किल है बचना। माँ, इसी बात तो ना बोलो कम से कम। एक थारा ही सहारा है, अगर थम ना रहे तो मेरा कौन है? न्यू ना करो, मैं प्रिया धोरै फोन कर दूंगी एक बार, कुलदीप जी और दोनों आ जाएंगे मेडिकल में, थमने एडमिट करवा देंगे और थारे कुछ ना हो, थम चिंता ना करो। रहण दे बेटी, क्यों भाड़ा लगवावै, दोनों का तो एक जणा आ जाएगा। क्यां ती माँ? हाय। न्यू थोड़ी देखी जा, रुपये के पीछे थमने ना रहण दूं मैं। ए मेरा पासू में। माँ, ए। माँ, मैं एक पेन किलर धरी है, वा ल्या दूं एक बार, और मैं फोन कर ल्यूं उन धोरै, तावले से गाड़ी लेके आ जाएंगे, ठीक है? आए। वो एक पाणी गिलास ल्याऊं मैं और दवाई ल्याऊं, ठीक सै? आए। ये बेरा कड़ै गेर दे हैं चीज में। माँ, वो मेरी भाभी का फोन आया था और माँ का ऑपरेशन है, तो लेके जागी भाभी हॉस्पिटल में, पीसे लागेंगे कम से कम 2-3 लाख रुपये। फिर कौन नाटै तन्नै पीस्यां नै? कह उतने ले ले बेटा, पीस्यां की अपणे कड़ै कमी सै, बता। माँ, मन्नै थारे बेटा आगे जिक्र करया था, थारा बेटा कोनी मानता। वो तो भाभी नै पढ़ाण तै ही नाट गया। मन्नै न्यू कही थी कि भाभी की पढ़ाई पे थोड़ा खर्चा ला दो, तो भाभी नौकरी करण का सक्षम हो जाएगी, थोड़ी बहुत कमाण लाग जाएगी, अपणे ऊपर तै बोझ हट जाएगा। नाट गया थारा बेटा। नाट गया? पर माँ, इब तो माँ का ऑपरेशन उस खातर जरूरी चाहिए है, तो बताओ। मैं कहूँ हूँ, किस तरह नाट गया, उसकी आप बाबू तै बात करो। हाँ, मैं करूँ, तेरे सुसरे तै बात करूँ, हैं? ठीक सै, न्यू ना कर बेटा। जल्दी कह दो माँ। हाँ, इबे कहूँ मैं, ठीक सै। जा, कर ले एक बार आराम, जा। करूँ मैं इबे, हैं? सुणो के जी? हाँ। वो प्रिया की भाभी का फोन आया सै, अर चौधरण घणी बीमार हो रही सै। फिर मैं के वैद लाग रहा हूँ? वैद लागण कौन सी बात है, थोड़े पीसे की मदद कर दो, 5-6 लाख रुपये लागेंगे। 5-6 लाख रुक्खा लगेंगे, तोड़ के दे दूंगा। फिर नहीं पैसे। जिद क्यों लंबी लंबी हाँको थे, हम मदद कर द्यांगे, न्यू कर द्यांगे, इब क्यां तै नाटो हो बे? ज्यादा क्यों टालण लाग रही सै, आराम तै बात कर ले, बहरा कोनी मैं। सुण गी मेरी बात? जब टाइम और बात थी, इब और बात सै। ओ बहू का रो रो के न बुरा हाल हो रहा है। रोण दे तो, मैं क्या करूं? रोई जागी। उनका बेचारयां का मुसीबत सै जी, अपणा पीसा का के बनेगा? दे दो, काम आ जाएंगे। कुलदीप भी नाट रहा कि मैं कोनी देना, सीधी बात। कह दे आपने, कोनी दूंगा म्हारे पीसे। बहू ना, नाट जाऊं, हैं? और मैं अंग्रेजी में बोलूं, कोई समझ में कोनी आंदी तन्नै? के कही मन्नै तेरे ताईं? कह दे कोनी पीसे पैसे म्हारे पास। आगी मुंह ठा के न्यूए, बहू की मेर आवै सै। हाँ भाई, न्यू कहवै बीमार हो रही तकड़ी। के करां, फिर के झूठ बोल रहा है बेबे वो? मैं न्यू कहूँ थी, डॉक्टर कै तो चालो कम तै कम, भाभी लेके जा रही है माँ नै। तो तू चली जा। हम के तन्नै नाटां हां, चल जा बेटा। जा तू। माँ, मैं एकली, 1 रुपया भी कोनी मेरे धोरै। रुपये ले जा, थोड़े बहुत दे दे माँ। उड़ै तो तू गेल्यां चला जा, के दिक्कत सै बेटा? चला जा गेली, काम कोनी के अड़ै? म्हारा भी तो काम सै, कितने 500 रुपये धरे सैं, दे दे, ले जाएगी। 500 के, 2-4-5 हजार दे दे, जरूरत पड़ जाएगी। दो चार दी भाई, मैं कितने दूंगी, वो तेरे चंद्रो नै भी दे दिए मन्नै तो काल। चंद्रो नै पाछे दे दिए। उड़ै दुकान पर जाणा, कौन खोला दुकान? जाण दे ना, छोड़ दे ना। कोनी पीसे पैसे। हाँ, और पेड़ां कै लागैं सैं, मुश्किल तै कमाए सैं। किसी बात करो भाई तम सारे जणे? तै किसी बात करे जीजी, तन्नै कोनी बेरा? और बेटा, देणे चाहिए। देख, शुरू में आपां नै हाँ भरी थी मदद करण की बेटा। हमने न्यू हाँ कोनी भरी अक उनका कोई बीमार हो तो हम उनका जोख झुका देंगे। कोई म्हारे भी बालक सैं। उसकी माँ है बेबे, सोच के देख तू, माँ के चीज है, और उनका रह के रहा बेटा। 4 महीने देण ला रे माँ, कड़ै दिक्कत आई न्यू बता। खर्चा पाणी ठावां है सारा। या के शरीफ बण रही बोल, दे दे तेरे धोरै तो, बाल तार के दे दे तेरे। दे दूंगी फिर। दे दूंगी। जिक्को के तोड़े तम। क्यों मांगै सै? मैं मेरी एफडी तुड़वा दूंगी। तुड़वा दे, रेल तुड़वा देगी तू। हाँ। औलाद बना है। देखिए ना। कितने देवां? एफडी आली बणी सै देख, एफडी के तन्नै बेरा कै महीने पड़े सैं, बीच में कोनी। नहीं, कि मैं बीमार से इतना थोड़ा बोल रहा, तो सारा थोड़ा बहुत देखी जाएगी। कह तो दी थी ले जा, ये भाज गया अगली बांगा मुंह करके, तो हम के करां, गेल गेल जावांगे के? कोनी टाइम इतना, बुढ़ी है, मरेगी तो मर जाएगी। मर जाएगी। खाई खेती सै के वा, 16 साल की सै। मरोड़े खत्म ना होंदी। हाँ, मरोड़ न्यारी। अरे भाई, चलो, मैं एकली जाऊँ। देखा कोनी उसका? डठोरा। हमने श्याम दिखाओ सै, हमने के बीमार करी सै, या ऊपरआले की मर्जी। भाई तो बस पहले की बीमार रहेगी। जा भाई, क्यूआर कर, जा, खोल ले दुकान। मैं तो खोल ले दुकान अपनी। जा, 5000 रुपये लेगी तो ले लेगी, ना टाल कर देगी। टाइम लागे तब जाइयो। ठीक सै। एक राह जाएगी, छोड़न बाद में देखांगे। हेलो। हाँ बेटा। राम राम मौसी। राम राम। सुनीता, तेरी सासू का ऑपरेशन हो गया बेटा? हाँ, हो गया मौसी। हाँ, क्यों, कित्ते बंदोबस्त करया बेटी, कुकर होया? होया तो के है मौसी, यो घर गिरवी धरया है, और तो कड़े तै रपिये आऊं थे, पर कोई बात कोन्या, घर तो फेर बन जाएगा मौसी, जिंदे रहे तो। जब मेरी सासू ठीक हो जाएगी ना, तो मन्ने क्यां की टेंशन कोन्या। ठीक है बेटा, मन्ने तो घणी ए परलो मारी, बतांदी होगी प्रिया। सारी बात बतावै थी प्रिया, कोई बात कोनी मौसी। बेटा, चालै कोनी मेरी, के करूँ मैं? क्यों, तेरा मौसा भी कोनी ना, इनका बस में रहूँ सूं मैं। मौसी, हमने तो म्हारी बात सारी पहले ही बता दी थी, और मौसा होर ने तो बेरा भी है। उस दिन तो नू कहा था कि थमने किसी चीज की जरूरत हुई ना, एक बार फोन कर दियो। और आज किसी चीज की जरूरत ना थी, किसी की जिंदगी का सवाल था। और थमने नू बेरा कि मेरे धोरै तो मेरी सासू ही है, और मन्ने क्यां का सहारा है। ठीक है बेटा, मैं तो समझ गई थी सारी बात, और मन्ने तो प्रिया तै कही भी थी, और कुलदीप तै कही एकली गई रै, चल्या जा, ले नू जा है तो जाण दे, 5-4 हजार रुपये दे दे रे, 5-7 हजार तो क्यों है, जो 5-6 लाख रुपये मांगे हैं, दे दो। वो कहा करे ना मौसी, अक बेटी दे के बेटा लिया करे। इब तो वाए बात है, बेटा भी, जमाई भी, कुलदीप जी थे, इनने एक बार भी नू ना सोची, अक माँ का किमे हो जाता तो। के करूँ बेटी? अरे इब या प्रिया जिद लगाई बैठी है कि मैं कोन जाऊँ उड़ै। नू बताओ, इब मैं के करूँ, कुण से कुआं में पड़ूँ मैं? अर इस बात का माँ ने बेरा लग गया, तो थमने नू बेरा ऑपरेशन होया है, खामखा टेंशन लेगी ना, तो रासे हो जाएंगे। बेटी, 5-7 दिन डट जाएगी, आ जाएगी, फिर भेज देंगे, कुलदीप ने भेज दियो। मौसी जाती तो कोन्या, मैंने कह दी। जमा ए नाटै है के? नू कह, मैं जाऊँ ही कोन्या उड़ै इब। जाऊँ ही कोनी। ठीक सै ले, नौकरी नाकरी लगवा दे, थारा सहारा बन जाएगी। मैं तो या ही कहूँ, और के, इनका भी घमंड नीचे न होना चाहिए बेटी। मौसी भी इतना भी घमंड नहीं होना चाहिए इंसान में। वो कहा करे ऊपर ने थूकेगा ना तो नीचे ने पड़ेगा। और घमंड तो रावण का भी ना खटाया, हम तो फिर भी इंसान हैं। और किसका घमंड दिखाना है? सही कहा है बेटी, कहा करे रिश्तेदारी का रिश्तेदारी काम आया करे है, दुख सुख के कोन तो के रिश्तेदारी होई। बस फिर मौसी, इब हमने क्यां की जरूरत रहगी? जब म्हारा दुख पड़ रहा है, इसे टाइम ना खड़े पाए, तो कित पाओगे फिर? मर जाओगे जब आओगे। ठीक है, मन्ने मेरे गेल तो इतना कलेश करया सुनीता, हद तै ज्यादा। मन्ने न्यू कही ना, मैं तो मेरी एफडी तुड़वाई। बस नू सोच ले बेटी, म्हारे तो आयत को निरकसर किमे छोड़ी। कोई बात कोनी मौसी, म्हारी वजह तै थम घर में लड़ाई ना करो। और देख, प्रिया आवा कोन्या, उसका तो मैं तलाक ही करवा दूंगी। ठीक है बेटा, मैं तो बता दूंगी। इज्जत कोन्या, तो के फायदा फिर उड़ै राखण की? इसतै बढ़िया तो बेटा बन के कम से कम आड़ै म्हारे धोरै तो रह लेगी। ठीक है सै बेटा। ठीक है मौसी। ठीक है बेटा, ध्यान राखियो अपना, हाँ? ठीक। ठीक है बेटा। कई दिन हो लिए बहू ने गई ने भी। और देश का टाइम ला दिया। फोन भी ना करे, देख ले एक बार भी। फोन तो करना चाहिए उसने। वो सुनीता का फोन आया था, उसकी भाभी का। हाँ। अच्छा। तो प्रिया तो आण तै नाटै है, न्यू कह मैं तलाक लूंगी। आण तै नाटै सै? हाँ। तलाक क्यां खातर लेगी? न्यू कह मैं नौकरी करूंगी उड़ै, और म्हारे कौन सै? बेरा ना इस घर में के हो रहा है, भगवान जाने। नौकरी करूंगी, नौकरी करूंगी। एक समस्या तैयार रहे है। अर तेरे धोरै फोन करया उनने? हाँ, मेरे धोरै आया सुनीता का फोन। यार ले, सब पक्के उनने के तो लगाओ सै, इसे धोरै करै, न्यू बेरा ये तो तोड़ के जवाब देंगे। अर या उनने में बोल सै। यो बेईमाना काढ दे बेबे तेरे मन तै, अक मैं आले सुक्के लगाऊं सूं। बेईमाना के, ठीक है या। तो ये बतलावै उन गेली, म्हारे धोरै फोन कोनी ना, म्हारे धोरै को करन है। फिर मेरे नै इस बात का बेरा है वो कि मेरे धोरै क्यों करै है, थारे धोरै क्यों कोनी करै? ना जीजी, छो मान की बात कोनी, मर्द माणस धोरै करणा चाहिए ना। मेरे धोरै करै, तेरे धोरै करै है, करै है जब भी। हाँ, तो इसमें पाणी मरै है। जवाब बढ़िया दे रखे ना अगल्यां नै, जवाब बढ़िया दे और ना। देख ली के? तू सूधी बण ली नै, बण गई सूधी उनका। सूधी का के मतलब होता जी? और? कोई इंसानियत भी तो चीज होंदी होगी। हम बेईमान बना दिया। हम बेईमान सां और इंसानियत कोनी म्हारे में, लो, लो भी, हैं? इसे में सै। तेरे में कुट कुट की भर राखी इंसानियत। हम तो फजूले हां। ठीक सै, ले लेगी तलाक, बैठ जाएगा अपने घर में। म्हारा छोरा का ब्याह हो जाएगा, म्हारा न्यू कोनी हांडै। फिर मैं कद नाटूं सूं? म्हारा कुआरा रहेगा। तो माड़े करे जाओ पंचायत, ध्यान दो ना क्या पे। क्या हो गया? सिमरन जा रही है घर तै, बेरा तुमने? सिमरन? ना। ना। कित गई? कित भांग चाबे जाओ, बेरा है कोनी। कित गई? नौकरी करण गई अपनी। तो इसकी माँ नै बेरा होगा, हमने के बेरा? ठीक हो यार, लिकड़ गई तो इस घर तै, अपणे पायां पे खड़ी होएगी। फिर तू क्यों ना गई उसके गेली? चली जाऊंगी फिर, घणी भारी हो रही तो। जीजी, क्यों ना काढी मैं? ना, तन्नै जाणा पड़ेगा जीजी, ठीक है? लड़े जाओ, आपस में लड़े जाओ। अरे यार, तो बहाना टोह थी। हाँ। पहले बेटी नै लिकाड़ दे, फिर खुद चली जाएगी। हाँ। बस रहने दे, आपस में क्यों खामखा नी वो सुनीता का फोन आ भाई, तेरे तै बता दूं हूँ। देख लिए, 10 बार बताओ। नाटै सै। नाटै है? हाँ, न्यू कह मैं तलाक लूंगी। क्यों? क्यों क्या होती? नौकरी लागूंगी। हाँ। ये सारे में नौकरी का भूत बड़ गया क्या? हाँ। अरे यो भूत इसने चढ़ा रख्या सै तेरी माँ ने। अरे तो कुलदीप, सुन मेरी बात बेटा, आजकल जो है ना बराबर में लेडीज नौकरी करें आदमियां के, अपनी है गलतफहमी। पढ़ाई लिखाई माँ बाप क्यां खातर करवावें भाई इतनी? नौकरी खातर। नौकरी खातर करवावें भाई, ताकि अपणा पायां पे खड़ी हो जाए, ताकि किसे सहारे कोन रहवे। अरे भाई, गलती बहू की भी ना थी। न्यू बता, वो नौकरी करणा चाहवै थी, आप ने कोनी करण दी। इब के बेरा किस बिपता में है बेचारी, अपणा घर का खर्चा चलावेगी। अर भाई, आप ने साथ कोनी दिया उसका, के बेरा ऑपरेशन के रुपये कित तै ल्याई होगी बेचारी। अर बेटा, अपणा होंदे सुहांदे भी नाट गए, लालच में आ गया आपां। बतेरी साथ दी माँ आपां नै तो। फिर भी घर गिरवी टेक दिया भाई। अच्छा, घर भी गिरवी टेक दिया? जब तो माँ तू कह्या करदी, तीसरे दिन का काम हो गया भाई इनका, कड़े तै भरांगे इनका बोबा। तो बेटा, 6 लाख रुपये मांगे थी। कोई ना, सिमरन नै भी बुला ल्यूं हूँ, अर थारी बहू नै भी लियाओ जाके ना। और लियावांगे बेटा, घर की लक्ष्मी सै। और जो घर टेके ना गिरवी, वो छुटवा दे, रुपये देके ना। ठीक सै, वो कढ़वा लेइयो जी बैंक में, अर किमे उसने दे राखे इसके ताऊ रामचंद्र ने, वो ले लियो। कोई बात नहीं। फिर भी रिश्तेदार। चल भाई, हाथ पैर जोड़ देंगे और के करना। चलो। गलती अपनी है भाई। ठीक सै, आ जाओ। ठीक, चलो। चलो।